सेलो, संघे शक्ति कलयुगे। संगठन रे में ताकत वे, इण वास्ते आप समाज रे में संगठन राखजो। कोई भी बात वे तो मतभेद हुदी, मनभेद हुदी नी वेणी चाहिए। समाज रे में एकता वेणी चाहिए। कलयुग रे में एकता रे में ताकत है। म्हारा भाइयों, एड़ो हरणाऊ जेड़ो गोम तो, अने वने चारों तरफ मोटा मोटा झाड़ हता, खेजड़ियों रा, पीपळा, नीबड़ा, मोटा मोटा झाड़ था। एक मतलब जो है लवार कुआड़ी वेसवा रू गो गोम रे में, जो पैदल, पहला तो गाडो माथे वेसता, हमें गाड़ियों वी, रोडो वी, तो रोड मतलब कासो रस्तो तो उबड़ खाबड़। वे कुआड़िया हैंग हसिया के मैं जाय रियो हरणाऊ गोम रे में जतरा भी झाड़ है अणो ने काटियो। झाड़े मीटिंग कीधी, आज ओपी कीधी, हरणाऊ में भेळा हुआ झाड़, नीबड़ा, पीपळा, खेजड़ी, केर, अपणो तो खातो परो काढ़ी। हरणाऊ गोम में गाडो भरे ने एक लोहार कुआड़िया लेन जाई रियो है। ए कुआड़िया अतरा आई गोम रे में जाई घर घर में, पसे ए कुआड़िया हिमाड़ा में आई तो अपणो तो खातो काढ़ी परो ए गोम वाळा। जणे वणो री मीटिंग हुई, हैंग जणा बोलिया, सेलो नंबर बापड़ा अध्यक्ष रो आवे ज्यूं मारो आयो ज्यूं। अणा झाड़ो रे में अध्यक्ष वे वडलो, वडलो हैंगो ती जूनो वे, महादेव जी रो रूप है, महादेव जी सबती मोटा वे। बोलो शंकर भोलेनाथ री। जो अध्यक्ष है, जो मोटो पंच वणो सेलो नंबर आवे बोलवा रो। हवे वो ऊभो हुओ के भाइयों, आपणे चिंता करवा री कोई जरूरत नी, डरवा री कोई जरूरत नी। ए कुआड़िया अतरा गांव में गया, बे गाडा भरी ने हरणाऊ गांव में आपणो कोई वाल वांको नी करे। अध्यक्ष रो माथो खराब हुओ, अतरा कुआड़िया गया, बे गाडा घरे घरे। ए तो पछे आई हिमाड़ा आपणो खातो काढ़ी। वडले कियो, होंभळो मारी बात, ए कुआड़िया आपणो बाल वांको नी करे। आपणो भाई डोडो वेन भेळो जूती वण दाड़े आपणा दाड़ा खराब आई, वण दाड़े आपणे कापी। बोलो शंकर भोलेनाथ री। एड़ी एकता राखजो, कदी कुआड़िया रो डोडो मत बणजो। कोई डोडो बणे तो हमजा की कुआड़िया रो डोडो बणे भाई। आपणे कीं कापे, आपणा भाई कीं कापे। अण वास्ते टोंक खिसाई नी करो। कुआड़िया रो डोडो नी वे तो कुआड़िया री कोई ताकत नी, आपणो बाल वांको करे हके। बोल सतगुरुदेव की। खूब खूब धन्यवाद।